बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना लगातार झंडा गड़ी मनते हुए इन्ना रावटोली सिसई गुमला गही धरती नू इन्ना झंडा बदली मना लगी रई। झंडा बदली नमा गे कभी भी नन्ताना चाहिए। नम्है समाज नू पहले तो कुछ सोच घोख मंजकी रहचा कि मला नमा गे साल नू ओंघोन भर नन्ना चाहिए ख़द्दी उल्लम। आद भी पहानेस गही अगुवाई नू मन्ना चाहिए। आद गा सही रई, मन्नम चाहिए, लेकिन एटरार की, नुचरार की, डांग गुट्ठी एकदम एतना पच्ची काली, एतना पुराना मनी काली, एरना लेखा मल रई। तो इन्ना एन प्राकृतिक स्वभाव के अनुसार रोज नलख नना लक्कर रअदन और रोज झंडा गड़ी नना लक्कर रअदन और रोज झंडा बदली मना लक्की रई। तो एन बआ चाहोन कि नमा गे इन्ना झंडा गड़ी, झंडा बदली लगातार नन्ते रअना चाहिए। एन हर 3 महीना नू, 4 महीना नू एन खुद भी अपना एड़पन धर्मेस की शक्ति नन्ता गे प्रार्थना, भजन, प्रवचन भी नन्तादन और एड़पन शक्ति लगातार ख़क्खरो से ले एन झंडा भी बदलानुम रअदन। तो अगर एंग्है विचार निमा गे हूँ अच्छा लग्गी, दौला लग्गी, तो नीम भी ई चीजन ध्यान ननके और एड़पन नू जो झंडा बदली नन्ना रई, आद पच्चा मनी काली होले अदिन बदलाते रअना चाहिए। तो इन्ना एंग्है धर्म बाबा पंचू रामेस आस अपना परिचय तेंगर की छोटा सा संदेश चिओस। पंचू बाबा। एंग्है बरगांव बुडू टोला, एन पंचू रावण हिकदन। एन इन्ना बरगांव बुडू टोला राव टोली नू मानिस बाबस गही झंडी बदला मना लक्की रई। इन्ना सुनीता आयोस गही झंडी बदला मना लक्की रई। इन्ना होरमर जुटराउन की इन्ना पच्चा झंडी चड्डकम की इन्ना पूना झंडी गड़ा लक्कर रअदम इन्ना। तो बहुत खुशी की बात रई इन्ना। राजी राजी पद्दा पद्दा इन्ना होरमर गइया इन्ना झंडी बदली इन्ना मनते रओ और इन्ना नमन सुख शांति ख़क्खरते रओ इन्ना। इन्ना चितरंजन बाबस गही इन्ना अगुवाई तो इन्ना एम झंडा गाड़ी नना लगदम इन्ना पच्चा इन्ना हटाबाचकन की इन्ना पुन्ना झंडी गड़ा लगदम इन्ना। अदी गही इन्ना बहुत खुशियाली लग्गी रई इन्ना। हुरमिन इन्ना एंग्है बानिन एतरम बआ की इन्ना बंद नना लगदम इन्ना। जय धर्मेस। जय धर्मेस। बहुत ही छोटा संदेश, बहुत ही बेहतर और सुंदर संदेश। और पहले नाम ख़द्दी उल्ला भर एमआ भी लक्कर रअदत, इन्ना रोज एमआ लक्कर रअदत। से लेखा अक्कुन अन्ने स्वभाव मल्ला नन्ना, नमा गे झंडी बदली लगातार नन्ते रअना चाहिए। और इसन ई आसपास नू अगुवाई ननू एंग्है धरम आयो अक्कुन फिलहाल नू इदगी और दो झन मइय्याँ घर गे उपास तोड़की रहचा, आद संदेश चिओ। कर्मी उराँव। एंग्है नामे हिके कर्मी उराँव और एंग्है पद्दा हिके भड़गांव तेतरा टोली। एन इन्ना मानी बाबस गही एड़पा नू बरचकी रएन। इन्ना झंडी, इन्ना एसरा और मुर्चरा केरा। औंगे इन्ना मानी बाबस और सुनीता आयो इन्ना बदली नन्तआ लगनय। औंगे इसन इन्ना बरचकी रएन। इन्ना ई संदेश चिआ गे और एन्नेम इन्ना पद्दा पद्दा नू, इन्ना चाली चाली नू, इन्ना धरम बाबस, चितरंजन नम्है धरम बाबस गही संगे नू कुद्दर की, और इन्ना ईस गही एका लेखे, इन्ना एकसन बरआ गे बअदस और बओस, असन इन्ना बाबस गही इन्ना चम्मी नू एकसन कालोन, असन इन्ना अयंग चाला दोवा गही, अयंग चाला गही दोवा तरु, और इन्ना धरम बाबस गही पीछे नू एन इन्ना बरओन और इन्ना बरना चाही। नीकिम इन्ना एरर की मेनर की बरे इन्ना चाला आयो धर्मेस गही दोवा और धरम बाबस गही आगे नू इन्ना पीछे नू बरओत, आगे नू गा मला, लेकिन पीछे नू बरना चाही और बरओत, ई रस्ता नू बरओत तो नमा गे इन्ना सुख और शांति ख़क्खरा लगी और जलूर ख़क्खरो। बाबस गही इन्ना पाछे नू बरओत तो नमा गे सुख शांति जलूर ख़क्खरो। इन्ना अयंग चाला गही आशीर्वाद और दोवा उन्दुम बअर की एन जय धर्म नना। जय धर्म। जय धर्म, बहुत ही बढ़िया संदेश। तो ई संदेश के साथ साथ एन बआ बेद्दोन कि नमा गे सचमुच सत्य गही जो बात नन्दन तो बहुत आलर गे शुरू शुरू नुजा लिया कि ये है सत्य क्या, लेकिन इन्ना होरमर समझरआ लक्कनर। से लेखाम इन्ना नम्है समाज गही जैसे गुरु गही जे बात बरई, तो नम्है समाज इन्ना बिना गुरु गही एकासे तितिर बितिर मंजकी रई, होरमर बंचर केरा दूसरा धर्म गही। बात से, चीज से लेकर नामे भी बदलरा केरा। नम्है धर्म कहाँ खाली टोटल गही? महीना नू मला साल नू ओंघोन ओंघोन नम्है धर्म बाबा गर, पहान बाबा गर कालियर, ख़द्दी नू, उल्ला पूजा ननालियर, आद भी ठीक से मला मतवारी खतवारी ननर की। से ले इन्ना एन बआ चाहोन कि नमा गे इन्ना नेका गे आस्था रई, विश्वास रई, आर जरूर नमा गे गुरु गही अनुसार, मतलब नम्है सत्य गही और प्रेम गही जो गुरु रअनर, आर गही गुरु गही अनुसार नमा गे चलना चाहिए। बअनर कि गुरु बिना विद्या मल्ला। तो इन्ना नम्है गुरु मलका चलते, इन्ना नम्है समाज ता आलर इतना जोर से खतरा केरर और नम्है धर्म गही बहुत ज्यादा गिरावट मंजा केरा।